तो गाइस यार घણા લોકોની જે YouTube ચેનલ છે ને એ YouTube માં સર્ચમાં જ નથી આવતી। આપણે ગમે એટલું સર્ચ કરીએ છતાં પણ એની YouTube ચેનલ નથી આવતી। પણ અહીંયા તમે જોઈ શકો છો મેં મારી ચેનલનું નામ YouTube માં સર્ચ કર્યું તો તરત જ મને મારી ચેનલ જોવા મળી ગઈ અને સૌથી ઉપર જોવા મળી। તો આ કઈ રીતે થાય છે, તમે પણ તમારી ચેનલને સૌથી ઉપર કઈ રીતે લાવી શકો છો એ હું તમને આજના વિડીયોમાં જણાવવાનો છું। हेलो गाइस, स्वागत है तमारा बधानु फरीथी एक नवा विडियो में। सो गाइस यार मारू नाम है वनराज अने आजना विडियो में हूँ तमने जणाववानो छुं के तमे तमारी YouTube चेनल ने सर्च में कई रीते लावी शको छो। तो गुजराती मित्रों आजनो विडियो तमारा माटे खूब ज खास थवानो छे, तो विडियो ने लास्ट सुधी जोता रहेजो। अने हाँ, अहींया आपणे हिंदी में विडियो अपलोड करता हता पण हवे मैं नक्की कर्युं छे के आपणे आपणी गुजराती ऑडियंस माटे गुजराती भाषा में एटले के आपणी मातृभाषा में ज विडियो बनाववा छे। तो गाइस जो तमे पण एक यूट्यूबर छो अथवा तो यूट्यूबर बनवा मांगो छो तो आ चेनल तमारा माटे खूब ज उपयोगी थवानी छे। तो चेनल ने सब्सक्राइब करीने बेल आइकन ने ऑल पर सेट करी देवो अने तमारा गुज्जू भाई ने सपोर्ट करो, कारण के तमारो गुज्जू भाई आगळ तमने सपोर्ट करी सके। तो गाइस भूल्या वगर चेनल ने सब्सक्राइब करीने बेल आइकन ने ऑल पर सेट करी देजो। अने चलो हवे हूँ तमने जणावी दઉં કે તમે તમારી YouTube चेनल ने सर्च में कई रीते लावी शको छो। तो गाइस यूट्यूब चेनल ने सर्च में लाववा माटे तमारे तमारी यूट्यूब चेनल में थोड़ुंक सेटिंग करवुं पड़शे अने सेटिंग करवा माटे तमारे तमारा मोबाइल में जे क्रोम ब्राउजर छे तेने ओपन करी लेवानुं। अने त्यार पछी अहींया जो तमने आ रीते यूट्यूब देखाय तो भले अने ना देखाय तो तमारे शुं करवानुं, अहींया सर्च में आवी जवानुं अने अहींया सर्च में आवीने तमारे सर्च करवानुं छे youtube.com। ओके ने अहींया तमे जोई शको छो वचमां थोड़ी पण जग्या नथी छोडवानी। आ रीते तमारे youtube.com सर्च करी देवानुं अने जेवा तमे आ रीते लखीने सर्च करशो एटले आपणुं जे YouTube छे अहींया क्रोम में ओपन थई जशे। अने ओपन थया पछी आ खूणामां जे आ रेड एरो छे ने जे लाल कलरनो एरो एना उपर तमारे क्लिक करी देवानुं। तो गाइस एना उपर क्लिक कर्या पछी नीचेथी त्रीजो ऑप्शन तमने जोवा मळशे डेस्कटॉप साइटनो। तो सिम्पली एना उपर तमारे क्लिक करी देवानुं अने जेवा तमे एना उपर क्लिक करशो एटले तमारी सामे कंईक आ रीते आपणुं जे क्रोम ब्राउजर छे तेमां डेस्कटॉप साइटमां YouTube ओपन थई जशे। अने आ रीते ओपन थया पछी अहींया तमने तमारी चेनलनो जे लोगो देखातो हशे ए लोगो उपर तमारे क्लिक करवानुं अने अहींया क्लिक कर्या पछी सौथी उपर एक ऑप्शन जोवा मळशे योर चेनल। सिम्पली एना उपर क्लिक करी देवानुं अने हाँ, जो अहींया तमने तमारी चेनल ना देखाय तो आ स्विच अकाउंट उपर क्लिक करीने अहींया तमारी जे पण चेनल छे तेने तमे सिलेक्ट करी लेजो। अने त्यार पछी योर चेनल उपर तमारे क्लिक करी देवानुं अने जेवा तमे योर चेनल उपर क्लिक करशो एटले आ रीते इंटरफेस आवशे। तो सिम्पली अहींया तमने बे बीजा ऑप्शन जोवा मळशे, एक जोवा मळशे कस्टमाइज चेनल अने एक जोवा मळशे मैनेज विडियो। मित्रों अहींया तमारे शुं करवानुं, आ जे कस्टमाइज चेनल छे ने एना उपर तमारे क्लिक करी देवानुं अने जेवा तमे एना उपर क्लिक करशो एटले क्रोम ब्राउजर में आपणो YouTube स्टूडियो ओपन थई जशे अने तमारी सामे कंईक आ रीतनो इंटरफेस आवशे। अहींया तमे जोई शको छो तमारी चेनल विषे मतलब क्रोम ब्राउजर में आपणो YouTube स्टूडियो ओपन थई गयो। ठीक छे, तो आ रीते ओपन थया पछी अहींया तमने सौथी नीचे खूणामां एक सेटिंगनुं आइकन जोवा मळशे। अहींया एक मिनिट हुं तमने झूम करीने बतावी दઉં। तो अहींया तमे जोई शको छो आ रीते तमने खूणामां सेटिंगनुं एक आइकन जोवा मळशे। तो सिम्पली तमारे शुं करवानुं, आ जे सेटिंगनुं आइकन छे ने तेना उपर क्लिक करी देवानुं। तो मित्रों अहींया तमारे आ सेटिंगनुं जे आइकन छे तेना उपर तमारे क्लिक करवानुं अने एना उपर तमे क्लिक करशो एटले तमारी सामे एक नवुं इंटरफेस आवशे। मतलब अहींया तमे जोई शको छो आ रीते आवशे। ओके ने, तो अहींया 5 ऑप्शन बीजा जोवा मळशे। तो सिम्पली तमारे शुं करवानुं, आ जनरलनी नीचे जे चेनल छे ने एना उपर क्लिक करी देवानुं। अरे एक मिनिट यार, अहींया पण थोडुंक झूम करी दઉં। तो अहींया तमे जोई शको छो जनरल अने तेनी नीचे चेनल। तो सिम्पली आ जे चेनल छे ने तेना उपर तमारे क्लिक करी देवानुं अने एना उपर तमे क्लिक करशो एटले अहींया तमने जोवा मळशे कीवर्ड्स। एटले के यार अहींया तमने तमारी चेनलना कीवर्ड जोवा मळशे। तो अहींया तमारे शुं हशे, आ जे बॉक्स छे ने ए भरेલું છે मारे अने तमारे हशे खाली, એટલા માટે તમારી ચેનલ સર્ચમાં નથી આવતી। તો સિમ્પલી અહીંયા તમારે શું કરવાનું, તમારી ચેનલનું જે પણ નામ છે એ નામને અલગ અલગ રીતે અહીંયા લખી નાખવાનું। લાઈક મારી ચેનલનું નામ છે ટેકનિકલ વનરાજ, તો અહીંયા તમે જોયું હશે કે મેં લખ્યું હતું ટેકનિકલ વનરાજ, પછી ઓનલી વનરાજ, વનરાજભાઈ, એવું બધું ઓકે ને। અને અહીંયા તમે જોઈ શકો છો અત્યારે પણ મેં એક એડ કરી દીધું યુટ્યુબ ટિપ્સ। તો આ રીતે તમારે અહીંયા તમારા જે કીવર્ડ છે એ લખી નાખવાના અને ત્યાર પછી અહીંયા જે આ સેવનું આઇકન છે ને એના ઉપર તમારે સિમ્પલી ક્લિક કરી દેવાનું। તો ગાઈસ જેવા તમે સેવ ઉપર ક્લિક કરશો એટલે તમારી ચેનલ 12 કલાક પછી સર્ચમાં આવવાનું શરૂ થઈ જશે। જે હા ગાઈસ, જો તમે મેં જેવી રીતે કીધું એ રીતે તમે તમારી ચેનલ ઉપર સેટિંગ કરી નાખો છો તો તમારી ચેનલ 12 થી 15 કલાકની અંદર સર્ચમાં આવવાનું શરૂ થઈ જશે। અને તમે તમારા ફ્રેન્ડના મોબાઈલ કે ગમે તેના મોબાઈલમાં જોઈ પણ શકો છો કે સર્ચમાં આવવાનું શરૂ થઈ છે કે નહીં, તો એ તમે જોઈ લેજો। અને બાકી જો તમને આજનો વિડીયો પસંદ આવ્યો છે તો પ્લીઝ લાઇક અને સબસ્ક્રાઇબ કરી દેજો। અને હા ગાઈસ, અહીંયા તમને ગુજરાતી ભાષામાં YouTube રિલેટેડ ઘણી બધી માહિતી મળવાની છે, મતલબ કે YouTubeની ટિપ્સ એન્ડ ટ્રિક્સ મળતી રહેશે। તો નીચે જે લાલ કલરનું સબસ્ક્રાઇબનું બટન છે તેને દબાવી દેજો અને તમારા ગુજ્જુ ભાઈને થોડોક સપોર્ટ કરજો। બાકી ચલો, હું તમને મળીશ ફરીથી એક નવા જબરદસ્ત વિડીયો સાથે। ત્યાં સુધી બાય બાય। અને હા મિત્રો, થેન્ક્સ ફોર વોચિંગ।